तो शंकर भगवान के, का नाम हे बाबा, कहाँ ले आवत हस? हैं? कहाँ ले आवत हस? हमें? हाँ? खाना खा के आ रहे हैं। नहीं, कौन गाँव ले आए हो? सुंदरा, सुंदरा ला। सुंदरा नवागाँव? हाँ। अच्छा, कैसे लागत शिव महापुराण में आके? हैं? शिव महापुराण में आके कैसे लागत हे? बने लागत हे। बने लागत हे? हाँ। खाना वाना खास बने? हाँ। के घांव सुने शिव महापुराण ला? ये तो अभी शुरू नहीं हुआ है। नहीं, एकर पहले सुने? नहीं, आज पहली बार। ऐसे का? हाँ। ते बता बाबा, शिव महापुराण सुने? हाँ, वो सुने नहीं, अब पहली बार है ना। पहली बार हरे? हाँ। एको बार नहीं सुने एकर पहली? हाँ, पहले नहीं सुने। का एकर पहली जानत हस शिव महापुराण होत रहिस ते नहीं होत रहिस तहू ला? होत रहिस गा, फेर नहीं जाए समय मिले। त शंकर भगवान हा, हाँ। शिव महापुराण कथे का, पानी वानी रितोस कभू शिवलिंग में जाके? हाँ। हाँ, भैया। बाबा, मुचका दिस पूछ ले। बाबा, हैं? आपसे जानना चाहबो का शंकर भगवान में कभू पानी वानी? नहीं रितोय हँव दाई। शंकर भगवान में कुछ चघाथे आप ला पता हे? नहीं, नहीं चढ़ा, हाँ, कहीं नहीं चढ़ा। तो कुछ बताना चाहो भक्त मन ला कि शंकर भगवान के दर्शन करे से का होथे? अब वहाँ हमन ला ओती के नॉलेज नहीं है अभी हमन ला। हाँ। हमन अभी किसानी वाले हैं, हमन ओती के नहीं रहन। अच्छा, ले चल, ठीक है, शंकर भगवान की जय। भैया, कहाँ से आत हो? मैं नवापारा ले आत हँव, राजिम नवापारा ले भाई। राजिम नवापारा ले भैया, तो शिव महापुराण ला कब से सुनत हो? अब शिव महापुराण ला तो ऐसे सुनत 4-5 साल हो गए। 4-5 साल हो गए। अब प्रदीप मिश्रा जी के जब से कथा चलत हे, तब से अउ ज्यादा ओमे जुड़ाव होइस हे। नहीं, आप कथा सुने बर कहाँ कहाँ गए हो अभी तक? नहीं, नहीं, मैं तो इनसे पहली बार आत हँव। जो कथा सुनत हो, अपन जीवन में उतारे हो? हाँ। का फायदा हो? बहुत फायदा होइस कथा से। तभो ले एक आध ठन ला बताओ। नहीं, जैसे जल वल चढ़ाथन नहीं। हाँ, फायदा है ना, तभी चढ़ाथन, जहाँ होथे वहाँ जाथन। छत्तीसगढ़ में। हाँ, जिहाँ जिहाँ होथे वहाँ वहाँ जाथन। छत्तीसगढ़ भर में तो क्या बाहर भले? नहीं, छत्तीसगढ़ बाहर नहीं गए ना अभी। हाँ। चलो ठीक है, एक घांव शंकर भगवान के नाम ले। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो संगवारी हो, लगातार वीडियो में बने रहो। हमन अउ का कोई दीदी मन से लेवत हवन वीडियो। कहाँ से आओ? कहाँ से आओ? कहाँ से आओ? बड़ा। मुँह ना हटाना था। कहाँ से आओ? दाही बोड़ा। हाँ? दाही बोड़ा। कदे कहाँ है? कदे कहाँ बे? वो धमतरी के बीच में है ना। धमतरी रोड मतलब। अच्छा, कतई रोड। अभी आत हो? हाँ। शंकर भगवान की कथा सुनथो वहाँ, महापुराण। हाँ, आज आत हन। आज आत हो? हाँ। तीसरा दिन में पहुँचे हो? हाँ, हाँ। त शिव पुराण सुने, अपन जीवन में उतारे कोशिश करे हो? अभी ये जब सुने जात हन भैया, ये पहली बार सुनना हाँ, है? पहली बार सुनना। अरे, बहुत सुंदर। काकर कहना म आत हो रहा तो? हाँ? काकर कहना म आत हो? वो सब टीवी में देख के। अच्छा। नहीं, कही सही चल सुने जाबो कहिके, त काकर कहना म आत हो? एक गाँव मन सब की, सब संगवारी मन, हाँ, ले भैया जात हैं। हाँ, एक बार शंकर भगवान के नाम ले। हाँ, शंकर भगवान की जय। श्री शिवाय नमः। चालू करो भैया ना, अउ टाइम लागही का जी? तो संगवारी हो, महाशिवलिंग के स्थापना अउ एती शिव महापुराण के जो स्वच्छता अभियान के मिशन हावे, जो भैया मन ह लगे हावे, जो कि संडास ल साफ करत हावे, बाहर बट्टा के सुविधा बनाए गए हे, तो भैया मन से बात करबो, कुछ जानकारी लेना चाहबो। भैया, ये जो कार्य हावे, पहली से बने रहिस आप ला, का बोलथे, शिवलिंग, शिव महापुराण स्थापना चालू होइस यहाँ होए के 5 दिवसीय, ओकर बाद में बताए गए? नहीं, ये तो एखर शिव महापुराण होए से पहले हमन ला बताए गे रहिस हे कि आप मन ला यहाँ सहयोग देना है करके। जेकर हमर से बात हो रहिस हे, जो करवात हे भगवती साहू जी, ओकर से, वो बोलिस हमन ला मेहनताना देबो ऐसे करके रोजी, जो भी आपके लगथे भैया। तो हमन समाज स्तर में हमन ये सोचेन कि हमन रोजी नहीं लेके निःशुल्क सेवा देबो ऐसे करके। ये ह जो संडास बनाए हे, सेप्टिक, जी। मूत्रालय जो भी हे, जी। ये के दिन में तैयार होइस? ये लगभग 10 दिन में तैयार करे गे हे। 10 दिन में पूरा बन, के ठन हावे रूम हा जहाँ ये टोटल ये 60 हे अउ आगे में अउ हे 40। कदे पारा ओती अउ हे का? हाँ, वो आगे वो जेंट्स मन के हे, वो जो दिखत हे ना। अच्छा, ये पूरा लेडीज वाला हे? ये पूरा लेडीज टॉयलेट हे, आगे जेंट्स टॉयलेट हे, वो दिखत हे आगे। अच्छा, लेडीज मन के टॉयलेट हावे 60 ठन। जी। अउ जेंट्स मन के 40 ठन। 40 ठन। तो बहुत ही सुंदर सराहनीय बात करे हे भैया हमर मन से। अउ भगवती साहू से बहुत बहुत धन्यवाद हे, जो कि ये कार्यक्रम ला करिस अउ ये नारी मन के जो सम्मान ला बचाए के कोशिश करिस हे अउ बनाइस हावे। तो बहुत बहुत धन्यवाद। आगू तीन देखथन सब सफाई कर्मचारी मन कैसे सफाई करत हावे। तो संगवारी हो, संडास के बाद तो यहाँ तक रहिस हे, जो कि संगवारी मन ह सहयोग देवत रहिसे। यहाँ पानी के व्यवस्था संडास म कहाँ से होत हे अउ पूरा शिव महापुराण म पानी के व्यवस्था कहाँ से चलत हे, अपन नगर पालिका के सदस्य मन से जानबो। पानी के व्यवस्था कैसे होत भैया? पानी के व्यवस्था भी ऐसे बोर के टैंकर से आत हे बालोद से पिए के लिए, और ये शौचालय के लिए पास में तालाब है, वहाँ टुल्लू मोटर लगे हुए हैं, पनडुब्बी, वहाँ से सप्लाई होत है, दिन भर चल रहा है। कब से चालू हवे पानी के काम यहाँ? ये जब से चालू है प्रोग्राम ना, 23 तारीख से। 23 तारीख से पानी चालू है? चालू है, 23 से ड्यूटी लगे हम लोग के, रात दिन यहाँ ड्यूटी कर रहे हैं हम लोग। अच्छा, कहाँ के हरो आप मन? हम लोग नगर पालिका बालोद। नगर पालिका बालोद से। हाँ। नगर पालिका बालोद से हमन सहयोग करत हे, बहुत बहुत धन्यवाद, दिल से स्वागत है आप मन के संगवारी हो। और देखो हमर वीडियो में कैसे लगिस हे, एला बताहू बिल्कुल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आदमी त आदमी, यहाँ पुतला के, बजरंग बली के पुतला भी श्री राम के नाम ला रट चुके हावे। देख सकत हो आके यहाँ बजरंग बली राम नाम के नाम ला लेवत हावे। दिखाओ जी। हाँ, वैसने कहात हावे संगवारी हो राम कहिके। देख सकत हो आप मन ला कुछ वीडियो के माध्यम से। कहाँ के हरो दाई? हैं? कहाँ के हरो? का बोल दी? वहाँ मना कहीं नहीं करन, बता ना कौन गाँव के हरो? तो ये क्या हैं? नांदगांव जिला। नांदगांव जिला। नाम ला बता ना कहाँ वो? ये जाना नहीं कौन गाँव से। अरे तुहर नाम चलही वो। कौन गाँव के हरो? अछोली। अछोली, ये लोहारा अछोली। हाँ। अरे मैं पूछा, कथा सुने बर आ रहे हो? हाँ। कैसे लगिस कथा? बढ़िया लगी। के साल से सुनत आत हो कथा ला? हम तो साल भर ले ज्यादा हो गए। साल भर हो गए? के जगह गे हो कथा सुने बर? हम तो पहली बार, पहली बार ही। नीचे आओ पहली बार। हाँ। कैसे लगिस यहाँ कथा में? बढ़िया, अच्छा लगा। बैठे बर जगह मिलिस होती? हाँ, हाँ, नहीं मिले। अउ डोकरी खींचत हावे ओती लेत रे।